हम फिर से एगो वीडियो लेके आ गेलियो राजा ढोरी में दूध रोटी खाइबा। तो तुम वीडियो पूरा देख रहे हो, फार होवेला हम मजा आवेला। तुम चैनलवा सब्सक्राइब कर, वीडियो में मजा आवेला। अभी मजा आएगा ना। हमरा ढोरी में दूध रोटी खाइबा। अच्छा तोरा ढोरी में दूध रोटी खाइबो तो कहाँ जीवोगे बकचोदी, आगे बता तो हमरा। राजा जन्नत में जाइबा। अच्छा गे बकचोदी जन्नत में जीवो ना, तोर गाँव मारो तो कहाँ जीवो जोड़ी, आगे बता तो हमरा। राजा जन्नत में जाइबा। अच्छा तो तोहनी के ढोढ़िया गणिये में खाए के बाद जन्नत में जीतो ना, तो ठीक हो भाई। तुम देख रहे सबके ढोरी वाला गाना कैसे हिट हो लो बहन चोद के। तोहनी पूजा पाठ मत कर, ढोरी के गाना मार और जन्नत में जो। भोरे भोरे उठ के चुसत रहो उठ हो। देखी बहन चोदी के भोरे भोरे उठ के सब पूजा पाठ करती मर्दानवा कह के पेला पेली करे बहन चोदी है तो भगवान पानी में लगा नहीं पड़े है गरीब बहन के चोदो लड़की। तू बर्बाद तो हो जाइबा मोट हो। मोट तो नहीं होतो गे बकचोदी, लेकिन वो बहन चोरा मर तो लाल चढ़ के तोरा पेले के चक्कर में बकचोदी। जदि मुहावा तू हवा लगइबा। अच्छा रे बहन चोदा मुहावा लगे थे तो कहाँ जी, तो आगे बोलते तुम भोसड़ी बहुत बार बार बोले थी। राजा जन्नत में जाइबा। बकचोदी देखे तो सुअर चोर लग रहे, तोरा पहले जन्नत में थे रंडिया, एक नंबर के तो सुअर चोर लगे थे बकचोदी साल। मरा ढोरी में दूध रोटी खाइबा। मरा ढोरी में दोबारा मुतबा, राजा सुध हो जाइबा। डीजे डीजे शाबाश बेटा, बहुत बढ़िया। राजा जन्नत में जाइबा। जन्नत में तो नहीं जी मेरा बहन चोदा, लेकिन तू गाँव में जरूर जी। ओहो डांस करेंगे बकचोदी, हमार लाल खा जा देख के समय एकदम सेक्सी डांस करेंगे बकचोदी, बहुत आगे बढ़ी चिंदरी। ए जी चलिए न पेलिए न जी, आपको हम जन्नत में पहुंचा देंगे। ठीक है आप खाली डांस करते हो, चलिए थोड़ा सा हम पेल दीजिए। भाई अगर हमारे वीडियो में मजा आ रहा तो तुम्हें चैनल सब्सक्राइब कर ले और कमेंट लाइक कर, और ज़्यादा मजा है तो दोस्त के पास भी शेयर कर। ठीक हो, ऐसे से गलफार वीडियो हम लेते रहे तोहनी के लिए। ऐसे वीडियो दिमाग पे मत नहीं, टाइम पास के लिए बनावे, सब कलाकार की इज्जत करे हम।